देख तो, कोन आए तेला? हे भगवान, मैं बर्बाद हो गेंव, मैं जीते जियत मर गेंव भगवान, मोर करम फूट गे। का सोचे रहेंव, का हो गे? ए माँ, ये रो झन ना वो। तोला रोवत देखथों ना, त मोला भी रोना आथे वो। रोगहा, रोवाय के काम करथस अउ रोना आथे किथस? ये कोन हे? गीता। कोन गीता? लड़की। कोन लड़की? नहीं जानों। त तोर का लागे? सब कुछ। भगवान, मोर लाख मना करे के बाद भी बिहाव कर देस भगवान, ए रोगहा। आई, मोर बिहाव हो गे अउ साले मोला ही पता नहीं चलिस। बिहाव नहीं करे यार, ते कोन हे रे रोगहा? का दाई, ते नो एंट्री में नो बॉल काबर फेंकथस? दाई, ये वो नहीं है जो ते समझत हस, बल्कि ये वो है जो मैं बतावत हूँ। त कोन हे, बता बे? बहिनी। तोर? नहीं। त काकर? करण के। कोन करण? एकर भाई। हैं? वो देख, आगे। अब तोला समझात हूँ, ये हे एकर भाई करण अउ ये हे एकर बहिनी गीता। का ते सही कहत हस? 16 आना सच मम्मी। लेकिन ये मन हा इहाँ काबर आए हे? माँ, मोर दोस्त ला नौकरी मिल गे। कुछ दिन वो यहाँ रही, ओकर बाद अपन क्वार्टर चल दिही। तैं कहूँ कुछ गड़बड़ कर देस त? तैं का का कहत रहिथस वो, हैं? मैं अभी थोड़ी कुछ करहूँ। का? मोर मतलब, दाई, ये जो करण हे ना, एला बड़े ऑफिस में नौकरी मिले हे। अउ करण कहत रहिसे कि मोला भी ना अपन ऑफिस में नौकरी लगा दूँ। एकरे कारण ना दाई, मैं यहाँ धर के लाने हूँ। तैं पहली बार अक्कल के काम करेस रे जुगाड़ू। ठीक हे, तुमन हा इहाँ रह सकत हव। धन्यवाद आंटी। फिर ये घर के सब्बो काम ला तोला करे ल पड़ही। आप काम के चिंता झन करहू, मैं सब काम कर लूहूँ। जुगाड़ू, हाँ? इकर रहे के व्यवस्था कर दे। आ बेटी। जा। अबे हाँ? जुगाड़ू, ते माँ ला झूठ काबर बोलेस के मोर नौकरी लग गे कहिके? अगर झूठ नहीं बोलतेंव ना, त मोर दाई तुमन ला यहाँ कभू नहीं रखतिस। अच्छा, अउ जब ओला पता चल जाही तब? अरे तब के जब समझबो यार। फिर समझबे ना? हाँ, समझ लूहूँ। रा, अभी मोला समझन दे यार। ते का समझाथस यार? अरे यार, समझ समझ के समझ ला समझाओ, समझ समझना भी एक समझ हे, समझ समझ के जेन समझ नहीं समझे, मोर समझ में वो नासमझ हे। ते कुछ समझेस? मोला कुछ समझ नहीं आय यार।